देखा संगवारी हो, मैं तो आसमान की ऊंचाई पर हूँ। अरे, अरे, चोला थर्रा गे, जी साल लगथे संगवारी हो। देखा संगवारी हो, आनी बानी के झूला हे, अउ ये झूला के किराया हवे मात्र 60 रुपया। ये देखो, ये देखो, 60 रुपया किराया हे संगवारी हो झूला के। ये देखो। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके बहुत बहुत स्वागत हे मोर एक नवा वीडियो मा। त संगी हो, आज के वीडियो मा आप मन ला छत्तीसगढ़ के बहुत बड़े मेला देखाहूँ संगवारी हो, अउ जो मेला के नाम हे शिवरीनारायण। तो संगवारी हो, चलो आप मन ला मैं आज के वीडियो मा शिवरीनारायण के मेला देखात हूँ, तो वीडियो आप बने रहे। संगवारी हो, मैं फाइनली पहुंच गया शिवरीनारायण के मेला मा, अउ यहाँ हमन अपन गाड़ी पार्किंग लगा हन, अउ पार्किंग चार्ज रिहिस हे 30 रुपया। अउ मेला संगवारी हो, आप मन ला मैं देखात हूँ मेला ये साइड, चला आप मन ला मैं, वो मेला अंदर में लगे हे। अउ ये जो रोड हे, ये रोड जाथे बिलासपुर वाले रास्ते, अउ ये जाथे गिधौरी शिवरीनारायण। तो चला साथी हो, आप मन ला मैं ले चलत हूँ शिवरीनारायण मेला के अंदर मा, अउ नजारा देखात हूँ कैसे का हे माहौल ए साल के। संगवारी हो, बड़का सा हवाई झूला हे, दिखत हे कना ले, अउ ये हरे यहाँ के प्रवेश द्वार। अउ देख सकत हव, आज मेला के आज पांचवें दिन हे संगी हो, अउ माहौल ह मस्त हवय। एक अंगूर फल बेचात हे, अउ एती भी देख सकत हव। सैंडल 100, चप्पल 100, सैंडल 100, चप्पल 100, सैंडल 100, चप्पल 100। एती संगवारी बेचावत हे सिलौटी अउ जाता वाता बेचात हे। अउ देखा सा एती बर अउ आए हे त मैं देखात हूँ आप मन ला। तो देखा संगवारी हो, कितना मस्त मस्त दुकान हे। कैसे कैसे दे भैया? किलो 100 रुपया के। अउ ये बिस्किट का? तो 50 रुपया, 50 रुपया। और यहाँ पर लिखे लकड़ी प्रणाम, राइस प्रणाम, तो ये सब यहाँ पे हवय ये दे। लकड़ी में नाम, चावल में नाम लिखे वाला हवय, अलग अलग रेट, अलग अलग प्राइस के। ये वाला 150 है, ये वाला 200 है। कितना रेट है भैया? ये वाला 60। 60 रुपया। डबल वाली 5 80। अच्छा, ऐसे सब लिखाई हे 60 रुपया। अउ चावल वाला के? चावल वाला 30। चावल वाला 30। तो संगवारी हो, अपन आप देख सकत हव, 24 के अलग अलग रेट अलग बतात हे। देखो संगवारी हो, मस्त यहाँ पे शर्ट हे, लिखे हे बांके बिहारी से दो पीस 250। तो देख सकत हव, दो ठो शर्ट हे 250 रुपये के, दो पीस 250। त हम खाथन छोले भटूरे, देख सकत हव कतना बड़े छोला भटूरा हे। अउ एखर पैसा जैसे संगवारी हो 80 रुपया, देख सकत हव, मतलब एक ठन के 40 रुपया, देख सकत हव 40 रुपया के हरे हे। छत्तीसगढ़ी फिल्म भुइयां अमलेश नागेश के, ये करे अमलेश नागेश के बहुत जबर पोस्टर लगे हे, जौहर जबर पोस्टर लगे हो शिवरीनारायण के मेला मा। ये देख सकत हव आप मन। घड़ी 100 रुपया, चश्मा 50 रुपया, घड़ी 100 रुपया, 149 रुपये से सब अलग अलग रेट हवय एती बर के दुकान मा। अरे चला, आप मन ला मैं फन एरिया तरफ ले चलत हंव, अउ इसी मेला मा कतना कन झूला हे, का हे, आप मन ला देखाहूँ। तो चलथन अंदर गुड़िया ड्रीम लैंड मेला। एती बर हे संगवारी हो, मेला के असली मजा तो वहीच कती आथे। तो आप मन ला मैं शिवरीनारायण के मेला मा देखात हंव कि कौन कौन से झूला हे। ओ हो, देखो, आदमी मन के खैमो खैमो हो दादा, जौहर भीड़ हे। देखा, देखा, पूरा, पूरा भीड़े भीड़े संगी हो। आज मेला के पांचवा दिन, देख सकत हव कतका भीड़ हे। अउ ये देखा, बड़े बड़े झूला हे संगवारी हो। ये देखा तो ब्रेक डांस हे, एकर किराया 50 रुपये हे। तो ये देखा, ओ हो, भारी भीड़ हे संगी हो आज। टिकट लेवत हे, टिकट हे 70 रुपया। अउ एमा चढ़बो मत। संगवारी हो, मैं आप मन ला ये बड़का झूला हे, जेला का झूला, हवाई झूला कहिथे, ओमा मैं आप मन ला ऊपर चढ़ के मैं शिवरीनारायण मेला के नजारा आप मन ला देखाहूँ। अउ वैसे मैं भी पहली बार जात हूँ, थर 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 लागत हे गा। संगवारी हो, डोंगा झूला हे, अउ मैं संगवारी हो, ये वाला बड़का झूला मा चढ़हूँ संगवारी हो, देख सकत हव कतका ऊंचा हे। देख के चोला थर्रावत हे संगवारी हो, जी धक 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 लागत हे। अभी चढ़हूँ त बताहूँ मोला कैसे लगी तेला। ये देखा संगवारी हो, मैं तो आसमान की ऊंचाई पर हूँ। ये देखा रे। ये संगवारी हो, ये अरे, अरे, चोला थर्रा गे, चोला थर्रा गे संगवारी हो। ये देखा, पक्का ऊपर ले नीचे गिराथे संगवारी हो। ओहो, नजारा देख रही हो, मैं पहली बार ये अतना बड़का झूला झूले हाँ, सही कहा ना, चोला थर्रा गे संगवारी जी, डर लगत रहिसे, और मैं डर के मारे वीडियो नहीं बना सका संगवारी हो। लेकिन मजा आइस हे, बहुत डरो लगिस संगवारी हो। नहीं लगा, वो उल्टा वाले में डर लगी। ये देखो, ये झूला देखो, क्या मस्त झूला है संगवारी हो। शिवनारायण मेला में आहे, 50 रुपये किराया है एखर। ये देखो, ये झूला देखो, क्या मस्त झूला है संगवारी हो। शिवनारायण मेला में आहे, 50 रुपये किराया है एखर। हो, ये जो हथौड़ा झूला है, एखर किराया हवय 60 रुपया। ये देखो, ये देखो, ये देखो। देखा संगवारी हो, आनी बानी के झूला हे। अउ ये झूला के किराया हवय मात्र 60 रुपया। ये देखो, ये देखो, 60 रुपया किराया है संगवारी हो झूला के। ये देखो संगवारी हो, यही से शिवनारायण के मेला वीडियो आप मन ला कैसे इस करन जरूर बताहा। झूले तक रखा था नवा वीडियो मा, एक नए जगह मा, फिर से वो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।